सड़क दुर्घटना कर शिकार होला दुई जन माध्यमिक परीक्षार्थी मने। ई घटना टू है के जलपाईगुड़ी जिला अंतर्गत धूपगुड़ी ब्लॉक कर घायल परीक्षार्थी मन कर नाम अनिकेत राय और तुषार राय। इस सड़क दुर्घटना आज द्विपहर बेला धूपगुड़ी महाकुमार अंतर्गत दाव किमारी से नथुआ जायक वाला राष्ट्रीय राजमार्ग में घटलक। प्राप्त जानकारी अनुसार नथुआ आश्रम हाई स्कूल कर ई दुयो माध्यमिक छात्र मन कर परीक्षा केंद्र जे की बनाईपारा हाई स्कूल में है। स्थानीय सूत्र कर अनुसार ई दुयो परीक्षार्थी मने परीक्षा दी के बाइक से घर आवत रहन। बाइक कर गति तेज होवे कर कारण बाइक अचानक अनियंत्रित होए के दुयो परीक्षार्थी मने सड़क दुर्घटना कर शिकार होला। घटना कर बाद वन विभाग द्वारा घायल परीक्षार्थी मन के इलाज कर लागिन धूपगुड़ी ग्रामीण अस्पताल लेगल गेला। देखो पूरा रिपोर्ट।